काङ्गणवङ्गेन चरणतोयानुपाधिन रूपादुधे प्रेमे अलिङ्गनानन्दिरोधिन भावेवादिगमणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा विगते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं वरस्मै नारायणाय समर्पयामि अतुलं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे श्री गुरुदेव दत्त अनंतातुलाते कसेरे स्तवावे अनंतातुलाते कसेरे नमावे अनंतमुखंकाशिने शेषगाता नमस्कार साष्टांग शेषादिनाथा